नमस्कार वो देवतान टोका टोकी हम बनी राहुल। अभी हमारा साथे भोजपुरी के बहुत ही सुंदर कलाकार राजकिशोर राजा जौन की बहुत ही लंबा समय से गायकी करतनी। चलिए यहाँ के बारे में कुछ खास बातचीत हुई और सबसे पहले राहुल स्वागत बा राजकिशोर राजा जी। नमस्कार प्रणाम। जे भी टोका टोकी दर्शक बार हुआ सब के देखा था हमारा तरफ से प्रणाम नमस्कार बा। पूछी का बोले थे वो बहुत लंबा समय से गायकी करतनी जी, लेकिन चंदन चंचल कहाँ चल गए, अनिल अंजन तो भला दब गए जी। लेकिन राहुल दबे के कारण का बा? सबसे पहले का बात ही हमार दबे के कारण बा काहे कि हमारा साथे कोई सपोर्ट नहीं खे, बैकग्राउंड नहीं खे। अपना दम पर जितना गौनी स्टेट प्रोग्राम भइल, कैसेट भइल, अपना दम पर जितना गावतनी हमारा साथे बैकग्राउंड नहीं खे, सपोर्ट नहीं खे। ये थोड़ा कारण बा। चंदन चंचल जौन बड़े हैं वो बड़का फैमिली से ना हुआ जी, वो छोट मोट रुआ तो करीबी मित्र हैं, रुआ सब जानत हो के जी जी लेकिन देखिए वो कहाँ बड़े आज जी हैं जी। आज पूछे लगे ना रुआ के पूछे ले, फोन कर ले, आज भी बात होला, कल भी बात वही रहे। भाई से बहुत अच्छा लगाव बा, हमने के दोनों आदमी क्लोज मित्र बने सो, बात करने से बातचीत होला। और अभी दशहरा के समय चलता और नया नया प्रोजेक्ट तो आयल हुई जरूर जी, तो ओकरा बारे में दो लाइन सुनाई। अभी हमारे दशहरा के पहला एल्बम छूटल है आवा माई, दूसरा एल्बम छूटल है जनुआ से शादी करा दी। माने हमारे दशहरा के 6-7 गो गाना आ रहल बा। तो पहला गाना मतलब आई रहा अच्छा माने रिस्पांस मिला था, अच्छा रिस्पांस मिला तो ओकरे के दो लाइन सुनाई। वो गाना बाटे कैसे कि हमार माने मुन्ना मुस्कान जी लिखले बने गाना के जी। हर कौन दुश्मनवा घेरले बसेर, हर कौन दुश्मनवा घेरले बसेर, किया हो मैया देवा लोग से आवे में काहे कैलू अतना देर, किया हो मैया देवा लोग से आवे में काहे कैलू अतना देर। अंतरा बाबूकर हरे अढ़ौल के हार ले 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 मुहरु झाइल, ललकी चुनरिया ये मैया धूमिल हो आइल। हाँ रौरा आगे कौन माई, हाँ रौरा आगे कौन माई बनता दिलेर, किया हो मैया देवा लोग से आवे में काहे भइल अतना देर। चलिए बहुत ही सुंदर गावत तनी। और राउर जौन करीबी मित्र बड़े हैं चंदन चंचल जी जी, उनकरा बारे में हमें से बात करे नहीं कि उनकर गाना हम सुने नहीं जी जी। भले लोग कहेला जे खराब गावेले चाहे कुछो गावेले अश्लील गावेले, लेकिन उनकर आवाज़ जौन बा बहुत ही अच्छा ना उनकर गायकी अच्छा बा। हाँ बहुत ही अच्छा गावेले चाहे हाँ। लेकिन एगो बात उनकरा में अच्छा लागेला जौन है सिंगार रस के गाना उनकरा बादे के हो गई। हाँ ये तो बात सही। माने उनकरा लेवल के जे भी गायक बा सिंगार रस के जौन गाना गा दे चंदन चंचल जी जी, उनकरा खानी केहू ना गई। ई मानत नहीं बात ना मानत नहीं अच्छा गावेले, अच्छा सिंगर हुवन, अच्छा भाई बातचीत भी करले। अच्छा राउर जौन सबसे चर्चित गाना भइल हो इतना लंबा समय से रुआ गावत नहीं, जौन चर्चित गाना राउर हो रुओ जौन अच्छा लागत हो वो गाना में से 2 लाइन सुनाई। चर्चित गाना मतलब ये दशहरे के बोलबम के चल रहे। हाँ वह काहे कि अच्छा गाना बाजा रहा जौन भी दशहरा के। हाँ जैसे फिर एगो काल रिलीज भइल ललकी चुनरिया ये मोर मैया हर साल चढ़ाइब हो, ललकी चुनरिया ये मोर मैया हर साल चढ़ाइब हो, जनुआ से हमर शादी करा दी पर शादी चढ़ाइब हो। अच्छा गाना चल रहल बा, बहुत ही सुंदर गावत नहीं। बताई बियाह शादी हो गइल बा आ जनुआ से शादी करम भाभी कहाँ जाइए? भाभियो रही हन, ई पब्लिक के एंटरटेनमेंट खातिर बा। अच्छा ठीक बा, जब तक एंटरटेनमेंट खातिर जी एंटरटेनमेंट जब तक ना होई तो कुछ हो नहीं के सकत। थोड़ा बहुत एंटरटेनमेंट भी जरूरी बा जी। तो देखनी है रुआ भोजपुरी के बहुत ही सुंदर कलाकार राजकिशोर राजा जी रुआ लेके सुनैनी है और 2 लाइन कोनो और गाना सुना दिए। 2 लाइन अच्छा एगो गाना हमार बाजर है के सुनाओ तनी। बरसे नयनवा जैसे
बरसे बदहरिया बरसे नयनवा जैसे बरसे बदहरिया कहाँ छोड़ चल गइला एहे मोर सवहरिया कहाँ छोड़ चल गइला एहे मोर सवहरिया। बहुत ही सुंदर। देखे आप लोग राजकिशोर राजा जी कितना अच्छा गाते हैं और कमेंट करके ज़रूर बताइए कि हमारे राजकिशोर राजा जी को